काम तो गल जरूरी बगा अब मत जाई ना गल तो जरूरी बा हो करे जा ना नहीं के जाए क्या ना ऐसे ना ड्यूटी भी कल जरूरी बा करे जा मानी ना ना करे जा हमरा जाही के पड़ी हो हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बा तहरे खातिर हमरा के भेजैले बरन भगवान त झट खरे जात रह एगो लोगों का घर के लइका बाड़ा सन दिन दुगुना रात चौगुना प्रगति करता सन एगो सरऊ हमरो घर में लइका बाड़न साले बुझा त घोड़ा बेच के सुतल बाड़न ओ सरऊ अभी तू ना उठल बाबू सोना उठ ध्यान हो गए बाबू तू तार बाप ने कौन सिखल है कि सुतल शेर के ना खोदे के तू सरऊ धरती के बोझ निकामा हमार बस चली तो तारा गाड़ी में कह देती बामा हाँ कहे ना करबा गाँव में बम हर बहे जे खोर खाया बकरी अचार हम हनु बैठे बनी कुआर जे तार साफ करत रही दुआर एक जने बड़े साले पाका में मारत तारा धाका हम तार बैठल लोग तनी गाड़ी आ ऊपर से दे तारा काटल गाड़ी तुम तारा कुछ कहता नी हाँ अभी तू कहाँ कुछ कहले बड़ा आवो हमार बाबू हमारा मुँह में आवो हग मुतल हाँ हम तारा मुंह में कहेला हो गए बा मुते वाला रखले नहीं का इयल बियल पास लइका उहे तारा मुंह में हो गया मुती का जी बेगुने सब्जी खाबे लाल कचर बचर बोलत रहती है तो कथी के सब्जी के कहती है हो बतावा ना भैया कहती आज भंटा के लमका भंटा के तरकारी बना दी खइबा लोग वो तो कहती है तोरा ना का समझ आवे समझ में आई तो हम तारा से कहबे करती पूछबे करती ए बोका चोदा खाबे कि ना खाबे बोलो अरे बोका चोदा पोका चोदा कहती है हमारा झाट नहीं के समझ में आवा तू बताव कथी कहती है बाबू कहती है जे भंटा के सब्जी बनाई खइबा लोग कि ना खइबा लोगन समझ में रुक हम समझा के जान ले आवत नहीं जो कथी के सब्जी बनी तेज रुक हम आवत नहीं अच्छा ठीक है या तोहरे बस के बात बा झेलो आ चाहे पेलो मन जो चाय तो पाइना सब वश पूर्ण तो हाय ना कलेजा हो जाएगा ছাড়ো শুধু রমেশের চাপ পড়তেই থাকো তুমি শুধু ओ भैया ओ ए का करत रहो आइला गाड़ी पूछ के दो जल्दी तो ड्यूटी जाए को लेट होता जरा हई देखो बाप कहता है कि गोबर काछ आ ते कहता है गाड़ी पोछ ये हमारी गाड़ी पोछ का बड़ी गाड़ी के कहला कौन पड़ रहा जा गाड़ी पोछा चाहे गान बढ़ावा कलम थोड़े चलेब सही कहते रे भैयो तो एकदम सही कहते रे तो हमार सब भाई बड़े सब कर ले मारे लगन सरऊ लगन इहे दिन दशा देखेला तोहनी के जन्मैले बानी हम जल्दी सरऊ लगन ऐसन दशा करबो लगन तो जरिए में खात्मा देती तोहनी के हम अरे अबर बाबू गलती हो गई माफ कर दो तोरा ले गई बैठा ছাড়ো না কেউ চলে আসবে अरे क्यों असमिना भैया हो भैया एने लाड़े भौजी पे खटता रह चलो सरवा पर्दार हो दे कट के मर गइल सो भैया हो अभी मार भइल नहीं बाग मूर्ति मार भइल लइके नु तो मारब होम कराम मार बउआ रे देख ना सार लोग के घर अब हम केंगे बर्बाद करावतनी जेंगे हमरा मेहरारू के देख के जोरे लालू ओइंगा सार लोग के घर बर्बाद ना करैनी तो आई मोछ ना ठुठका
আমাকে দেখিয়ে দেই সবকিছু করে আমায় জ্বালায়, ওকে ছাড়বে না। अरे छाड़बे ना हम तो ओकरा के बर्बाद करबे सारवा के घड़ा में भांटा रोपबे। हाँ बाप हम तरह का मार देनी हो, हम गलती बा, हम मानता नहीं ना, लेकिन तू बाप हो तारा से गलती ना होके के चाहिए ना। हम तार बेटा हो, हम सारा तार बेटा हो। हाँ वो तो है नहीं। हम तार जेठ बेटा है। जेठ बेटा बाप के बड़ी प्यारा होला। चुप रहो तो तू सोला हमरा काहे ना पड़िल। करे जा हमरा ना देखनी तो करे ना का हो जाला। ए बतासा सुन तो कने आ है ने। अरे साला 5 साल से जौन पर्दार हमारा मुंह पर थूकलस ना, वो आज बोलाई था। आवो है ने हमर बाबू है ने, आवो बतासा है ने। अरे हमर बाबू बैठो उदाहरण धर। आवो बैठो बाबू, हमर दिन भर घाम में खटता रह। हां खाना वाना खइलो कि ना? ए तो जा हो तो पानी वानी लिया हो, बउआ के पानी पियावो। अरे हमर बाबू हम पसेना हो गल बा, हमरा राजा के हो दादा। अरे हमर बाबू तनी पानी वानी लिया हो जा बउआ। अरे हमर बाबू तोहर उदासी चेहरा देख के हमरा कोरेज पर बिजली गिरेला। खाना वाना खइले बड़ा कि ना? चल खेल नीन। पियो पानी पियो। वहाँ तारी पानी पिए ना पानी। हलो पानी पियो बाबू, हमर पानी पियो। और सुकल उदास चेहरा देख के हमरा कुछो नहीं मन लागेला। अरे हमर बाबू मुदई लखन का मुआवत रस, हमरा बाबू के मुंह बानर के चूतर लखन का मुआवते को देले। छोड़ा खाना मंगावत तनी बबुआ आ खा लो। हालू 3-4 दिन से देखो तनी तारा घरवो में कुछ कर हेड़ चलता है। मोर दई काठी के हेड़ चलता हो। आ कुछ बोलत काहे नहीं खीस बबुओ? बोलना कुछ बोला ना हो बबुआ, बतासा बोलना। आई बोल में तो ना सुने बोला। नो यही सब ना बोलत रहनी, मुंह पर नु गई। अरे बबुआ तू तो खुला बिगल हो हमरा मुंह पर। तू हमरा मुंह पर मुतियो देता तो हमरा कोनो फर्क ना पड़ी। आखिर तो होगो हमार भाई पट्टीदारे के सही, लेकिन भाईये नु होगो। अपना खासों से ज्यादा तारा के हम मानी ले। कौन लो? अरे का देखो तारू, तनी जा हमरा भाई ला खाना लिया वो, हमरा बबुआ ला तनी जा खाना उना लिया वो। কি খাবেন বলুন? মাছ খাবেন না মাংস খাবেন না ডাল খাবেন না সবজি খাবেন? हो भैया सुना ना, भाभी जी कुछ कहता नहीं। अरे बुढ़बो पूछत या कि मीट खइब कि मछरी खइब कि खसी के मीट खइब कि सादा खइब? वे पूछत या तोरा नहीं के बुझा। सौदे ले आई सौदे भैया हो बंगाली ने यो तो का हो। आज ले भोसड़ी हमार भवे कोई ना कहले कि भैया जी तू कवर छूछा खा ली। ए बुढ़चुप रो मत, ते रोएल सु तो हमार कोरेज टूट जाला कि हमार भले कोए दो तू हमरा के कोए दो। ते रोएल तो हमार कोरेज टूट जाला। जान तोरे का है बोले तो नहीं हमरा के पर्दार बुझला सो, लेकिन हम कोइयो पर्दार नहीं की बुझले। हम अपना खासो ले तोनी के ज्यादा मानी ले। ए लियावो हो खाना लियावो। अरे हमर बाबू इधर खाना खा हो इधर हो। ए तनी बेना वना हाको हमरा बबुआ के हो। खा बबुआ हमर बाबू खा। ना भौजी तू है पर बैठो बैठो बेना हाको बबुआ के बैठो खा हमर बाबू खा बाबू हमर खा। आई तनी माथा पर ठोपा हो। इधर बाबू हमर पानी पियो राजा हमर पानी पियो। खा आराम से खा बाबू हमर खा। हम बानी नु हम बबुआ रे जानता रे तोरा के खास एगो बात ला बोलैनी हो। चल रे तोर भाई हो लौटुआ हवे कि ना हवे?
ससुरा देख ली 2500 3000 के ड्रेस पहनेला 1.5 लाख के गाड़ी पर राइडर पर घूमेला तोरा लागे टूटई साइकिलो नहीं है हई देखो तले हई फाटल टी शर्ट तोरा के देले बना सब गोजी ए पर ते कुछ विचार करलिस कि ना तोरा घर में एगो तोर नौकर के हैसियत बरोबर बा बोल ले कहां सोचलन ते कमी कथी में बाड़े बताओ तोरा के खाए वाला बा जेठ होके तोर बाप तोर शादी ना कइलो ओकर शादी कइलो के बेरा ओस में जियोता ओकर बाल बच्चा बा खाए वाला तोर के बा खाए वाला ते एगो काम कर हमरा कहला के हिसाब से ते सीधा कोज हमल गे रहे तोरा खाई के टेंशन बा इतना सुंदर तोर भौजाई बिया अपना हाथे तोरा मुंह में खियाई ते हमरे घर में आके सूती है ठीक बा एगो हमर कुंवार साड़ी दिया ओकरा से तो बियाह करा देम जान ले ते कोज हमल गे रहे अलगा हो जो हिस्सा ते अपन ले ले हर चीज में ओकरा बाद में देख हमर कमाल तोरा के राजा ना बनोइनी तो फिर तो कहिए बस भाई बस अब ते हमार आँख अगार दोनों खोल दे रे ছি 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 গন্ধই পুরো ভরে গেল आए चुप लाबारी हमार भाई पदबो करला तो चना अमृत पा देला ले भैया हो का अपना का खास आज अपना खास के गांव में कर में बात जब तू हमारा के राह देखा दिल बड़ो तो हमार बाहों तू ही पकड़ के आगे ले जाइबो तू अपना घर में एगो औरी बेड लगवाओ हम आवता नहीं अभी सब कुछ देखा के धरिए कॉफी खाएं सर्वता बाप हाउस आओ जल्दी हिसे होको रोकना में क्या होको आओ रे जल्दी करवा रे हो भैया हो बाबू के वही बोलल जाला जन्म करम देले बड़े अच्छा वो हमार बाप हो वो तोर बाप हो हमरा बेरा उ सरवा बाहर धोले रहे जल्दी बोलो अपने बाप के नहीं तो मुंह आदम चक के ए कहां रे साला रे काला खाना करे वाला सरे साला रे आ छोड़ काला गरमाइल बड़ी ओ काहे गरमाइल बड़ो यही नखिनु गरमाइल हमरा बटवारा चाहिए बटवारा दूगो आँखी से देखा देखी ना चली हमरा हिस्सा चाहिए हिस्सा वो अभी रे का भल ख केहू डटला ख केहू बोलला ख केहू खाना ना देला ख काला कितना गरमाइल बड़ी हमरा के केहू खाए के देव चाहे भूखे सुता देव उसे कोनो मतलब नहीं है आप हमारे सदा पूजनीय रहे हैं और सदा रहेंगे इसीलिए भला आदमी के चोदल खनी हमारा हिस्सा दिवा दो बाबू बड़ा इज्जत करके हमारा मुंह में मुतला ए तू ला तकले बड़ी उठा चप्पल मार 4 चप्पल ए मार भाई चंद्रा बुला ले सरपंच के अभी सरपंच साहब ना आइलो हाँ बनी सरपंच साहब का जाने बुलावल जाओ कहा बुलावे ना सरपंच साहब के आओ तनी आओ जान तरे आज ऐसा पंचायती करम के सारे लोग के घर एक ठो बस्तिर ना रहे प्रणाम तेरी बात जब सरपंच साहब आइए गए नी तब पर पंचायती शुरू होको सब कोई का काम धंधा बा आई जब बैठला से धर्म करम जाई का समस्या बा बताओ जाओ ए समस्या बा समस्या नहीं तो रहुआ कि यहाँ गाँव में आवा थोड़ा बोलावल बा हमरो पंच बा आवादी लाल बिहरिया के तब चालू होई जब पंचायती लल बिहरिये से कराओ बा तो हमरा के काय खतर बोलवा गांव में राव खतर बोलवा नानू सरपंच साहब कोहे के मतलब रोल खजे उहो रही तो तनी पंचायतिया निमन से हो जाई यार लोग के घर बर्बाद को के घरारी पर भांटा ना रोपोइनी तो हमरो नाम लल बिहरिया ना पुरानका सारा आखी से ही में ले ले को बा सार लो से बुझता लो जब हित भइल बानी हो लल बिहरिया ताइए प्रणाम प्रणाम सरपंच साहब प्रणाम प्रणाम प्रणाम
होखो पंचायती चालू। हाँ सभा के संचालित कर जाओ। बतासा ई तोर के कोइले बतासा? सरपंच साहब है दोनों बापे बेटा सब पूछ जाइए क्या है कोइले बड़ा सा तमाशा सारा खेला होइए कोइले बिया। त काहे ना करी तमाशा सब के बैठल बैठल खाई एगो हमरे भतार कमाई देखी त कैसन दोबरा गइल बानी कोरियो के बेटा ज्यादा बोलबो त देखा तारा चप्पल तोने चप्पल मारम धर गलियो लग देखा तारा चप्पल तारा हाथ में फूट गइल देखी तोरे नहीं कमाई के हमरे भतार को नजर धरे के बा। अब यार ये देखिए क्या होता है देखिए। का देखिए सरपंच साहब ये क्या चल रहा बैठ के? अच्छा हो तब पंचायती होता आओ जाने अभी बता जल्दी करी अभी होई सब सरपंच साहब देख रही एकर खेला रउआ सामने लुगा खोल के नाचत दिया ई घर में का करत है देख ली रउआ फैसला करिए होई सब पंचायती होई सब हम बात सुनत नहीं रुआ चुपचाप आगे बैठी ओकरा बाद सब हम फैसला करतन बैठी। सरपंच साहब ना होई भणुआ बोलता आ ना ही बुढ़वा बोलता एकर मेहरारू लुगा उठा के पंचायत मीटिंग में नाचत दिया। अरे नाचम ना त तोहार गार काहे फटता खाई अपना मर्दा के कमाई ल जाई काहे है धर मोबाइल जो ने अपन रील बना चुप रहो। चुप रही बुढ़ऊ ये सब देखे के तरह बोले बड़ा मेन मुद्दा पर आवा। ए सरपंच साहब सब देखते बनी रहुआ आँख के सामने होता बांस के खूट आ पूत एक ठोड़ ना रहला घर आ जमीन में हिस्सा लगा दी छिपा लोटा में कि जे लोग अलगे रहस लो धरी लोटा देख बतासा घोर घाड़ारी या छिपा लोटा जोर जमीन तो सब लोग के लौकता लेकिन एगो कोड बात तोरा के बतावता नहीं है ने आओ ठीक बा। सरपंच साहब थरिया पटकला से थोड़े हुई 5 साल पहले जितना सामान एक में किनाइल बा उ सब में हिस्सा लगेगा चाहिए बर्तन बाटे गाय बिया भैंस बाटे चौकी बाटे चूल्हा बाटे जोर बाटे जमीन बाटे आ एके में बियाह भइल बा त मेहरारू में हिस्सा लगेगा चाहिए। बताई तो भाव में हिस्सा मांगता भाव में हिस्सा लगेला ए बरा 50 किलो के लाश गिर जाए तब का होई? यहाँ थोड़े गिरी लाश गाड़ी में हो जाई बांस। गाड़ी में बास एकर मतलब मेहरारू में हिस्सा उसा ना लगी मेहरारू में हिस्सा ना लगी तो पंचायती ना होई ई पंचायती हम नहीं मानेंगे मेहरारू में हिस्सा चाहिए तो चाहिए। मेहरारू में हिस्सा लगी सब ये कोरिया सिखाता मैं पुता के बेटा मेहरारू के जेल में सौती ने निकल से घर फोड़ना कहीं के बियाह के लिए का कैसे में मेरे के पीछे घुमात रहे के बा चलिए सब तो ऑर्केस्ट्रा में बियाह कोइले में तो तोरे खानी लुगा उठा के नई करू नाचो एक कोरिया तो के मेहरारू के पीछे चल के कान घुमात लग भाई ऐसे घर फोड़ना कहीं के हमरा मरे मेहरारू के अलग रख चाहत रहे देख सब कर सकी तू अपना मार दे तो कुछ ए गोरिया तो बंगाली में ना मानी गोरिया ए छोटी हां हम भत्ता भी छोटी छोटी चली पंचायत जात ना होई हाय कोई सरपंच ह सब मार करवात रही भरवा से मेहरारू के पीछे पीछे घुमाता कर को जरा तू ही रह। सरपंच साहब ये तो खोरे लान चमका देलो लल बिहरिया के 2000 रुपया देले बानी भले रउआ को 2000 रुपया दे लेकिन मेहरारू को बड़ी बनल बिया में हिस्सा चाहिए। था पंचायती बैठा पंचायती एगो मुर्गा आ एगो बोतल ले आओ ना ओइ दने साल्टा दे भाई महाराज धीरे धीरे बोली चली ढंगा टोली तल हम आवत अच्छा